नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। अभी जौन वीडियो आप लोग सामने स्क्रीन पर देख रहल बानी, ई खेसारी लाल यादव जी और अक्षरा सिंह जी एगो रील वीडियो बनौले बड़े। लेकिन ई खबर इहे पर सीमित ना बा, काहे से कि खेसारी जी और अक्षरा जी के एगो बहुत ही धमाकेदार गाना के शूटिंग कल रात के भइल बा, जौना के म्यूजिक खुद बॉलीवुड के म्यूजिक डायरेक्टर सलीम सुलेमान जी देले बड़े। कल रात के खेसारी जी लाइव भी आ रहे हैं, जहां पर उ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के 30 लाख सब्सक्राइबर पूरा होला पर केक काटले और सबके उ सेलिब्रेशन कैले। और वही समय ई गाना के शूटिंग होत रहे और बहुत जल्द आप लोगन के बीच में ई शानदार गाना रिलीज कैल जाई। हो सकता सलीम सुलेमान जी के आपन चैनल सलीम मार्चेंट पर ई गाना के रिलीज किया जाओ, जना के नाम बा सलीम मार्चेंट रिकॉर्ड्स। जी हाँ, मार्चेंट रिकॉर्ड्स वो चैनल के नाम बा। फिलहाल वीडियो शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, बहुत ही हाई लेवल की शूटिंग कल गई बा और आप लोग ड्रेसिंग देख ही सकता नहीं कितना कूल बा। एकरा अलावा खेसारी लाल यादव जी के फिल्म शादी हो तो वैसी आज रिलीज हो चुकल बा उत्तर प्रदेश में। जाई जाके देखिए और आनंद ली। हम मिलम आप लोगन के नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।